कामिल करबला में मुजाहिदा झुम जवान धरती धुली लर्जी थर थल्या आसमान उते करह हुई कान हुयो नज़ारो नीअ जो। कामिल करबला में मुझा आया सैयद शेर तन मारे तरानुन सी ढूंढ कयाऊं ढेर पोदला उत दलेर पसी हमलो मीर हुसैन जो। करबला जे पिड़ में अची खीमा खोड़ियाऊं झेड़ो यजीद सामूं जुंबी जोड़ियाऊं मुंह न मोड़ियाऊं पसीता तरार जो। बिरादरान इस्लाम अहिना दरगाह आलिया नौराई शरीफ जा सज्जादा नशीन मोहतरमुल मकाम हजरत क़िबला साहिबजादा सैयद पीर गुलाम हक्कानी शाह जिलानी मोहतरमुल मकाम हजरत क़िबला साहिबजादा सैयद गुलाम रहमानी शाह जिलानी साहिब वाजिबुल एहतराम हजरत क़िबला साहिबजादा सैयद पीर ज़ैनुल आबिदीन शाह साहिब जिलानी मदज़िलुल आली ऐं मुंहिंजो मोहतरम दोस्त हजरत अल्लामा व मौलाना साईं मुफ्ती शफीक अहमद कादरी साहिब स्टेज ते वेठल ॿिया महिमान गिरामी ऐं दरगाह आलिया नौराई शरीफ जे हिन सहन पिंडाल ते वेठल मदीने वारे साईं जा उम्मतियो पीरन जे पीर दिलबर दस्तगीर सोहणे सैयदना सैयद अब्दुल कादिर जिलानी महबूब सुबहानी जा मुरीदो अस्सलाम अलैकुम व रहमतुल्लाह। दोस्तान मोहतरम अल्लाह अज़्ज़ व जल्ल जे कलाम पाक कुरान मजीद फुरकान हमीद मजा तवा दोस्तन यादो सैयद सादात मदीने वारे साईं जे अहल बैत जे पाकाई जे मुतालिक सूरह अहज़ाब जा कुछ कलमात शरीफ तिलावत कया विया आहिनि। जीअं त यह महफिल सालाना उर्स मुबारक गौसुल ज़मान शेखुल मशाइख हजरत क़िबला पीर सैयद साईं ज़ैनुल आबिदीन शाह जिलानी रहमतुल्लाह ताला अलैह जंजे उर्स जी महफिल जेका बफैज़ नजर ताजदार मकली शहंशाह विलायत क़िबला सैयद पीर गुलाम जिलानी शाह जिलानी रहमतुल्लाह ताला अलैह जे नजर करम सां जारी ऐं सारी आहे। ऐं तव्हांजे आॾो हाज़िर आहियां साईं मौलाना शफीक अहमद कादरी साहिब मुंहिंजो बरादर दोस्त आहे ऐं हिकिड़ो आम अवानी ख़तीब आहियां। बाक़ी जेको मुंहिंजो क़त ऐं बुत आहे उहो तव्हां दोस्तनि जे आॾो ज़ाहिर आहे। मां साईं खे अर्ज़ु रखियो हुयो त क़िबला
जेकरे 10 खां 11 बजे ताईं मूंखे टाइम मिली वेंदो त मां ॻाल्हाए सघंदुसि जेकरे रात जो घणो हिस्सो गुज़री वेंदो त पोइ आउं कमज़ोर माण्हू आहियां उजागे जे करे मुंहिंजी तबियत जेका आहे उहा ॻाल्हाइण जो साथ न ॾींदी आहे पर पोइ बि परे खां बंदि करे आयो आहियां ऐं अॼु हिकिड़े सुहिणे सैयद जिलानी के जॾहिं मां ॿुधायो त आउं हज़रत क़िबला साईं मौलाना मोहम्मद कासिम अब्बासी रहमतुल्लाह ताला अलैहि नसीराबाद वारे जो मुकम्मल शागिर्द आहियां त साईं चयो पोइ तो में त असांजी पती आहे खोड़ सारा जमायती मुंहिंजे उस्ताद खे सुञाणंदा हूंदा साईं फरमायो तो तुम्हें असांजी पती आहे ऐं अल्हम्दुलिल्लाह जेकरे पीरन जे पीर दिलबर दस्तगीर जे बचड़े जी जुबान इन चवे थी तुम्हें असांजी पती आहे अल्हम्दुलिल्लाह असां भागवान हाणे जेको मुंहिंजो हाल आहे आउं तव्हां दोस्तनि यारो अर्ज़ रखंदुसि मुंहिंजी थोरी आदत हूंदी आहे त आउं जमात खे सलात वग़ैरह पढ़ाईंदो आहियां उन खां बाद में पोइ मां पंहिंजो गुफ़्तगू आहिस्ते आहिस्ते जेको मुंहिंजो तरीक़ो आहे अंदाज़ आहे ख़िताबत जो त मुख़्तसर टाइम जे अंदरि तव्हां दोस्तनि यारो उन ते कुझु अर्ज़ करे ऐं अहल बैत जे ततहीर ऐं पाकाई मुतालिक पर उन सां गॾोगॾु अॼु तव्हांखे अल्लाह जे क़ुरान मां इहो बि ज़रूर ॿुधाईंदुसि त जीअं अल्लाह ताला अहल बैत खे पाकाई अता फरमाई आहे अल्लाह जे क़ुरान जे लफ़्ज़नि मञा साबित थींदो त अल्लाह ताला ईअं ई रसूलुल्लाह जे सहाबा खे बि पाकाई अता फरमाई को बि फ़र्क़ु उन जे पाकाई में कोन्हे मां तव्हांजे आॾो अल्लाह जो क़ुरान पेश कंदुसि थी सके तो या गाल असांजे सुनन खे बि हज़म न थिए भाई ततहीर जी पाकाई अहल बैत खे मिलियल आहे पर अॼु मां क़ुरान पाक जी आयतुनि मञा साबित कंदुमि त अल्लाह ताला साॻी पाकाई रसूलुल्लाह जे सहाबा खे अता फरमाई हाणे जेको मुंहिंजो तरीक़ो आहे सलात पढ़ाइण जो तव्हां जेकॾहिं ताउन कंदव मूंसां भला ॿियो न त हिन पंहिंजे सुहिणे पीर जे सदके जेको साम्हूं तव्हांजे वेठो आहे इन जो दीदार बि कयो ऐं इन जे सदके मूंसां सलात जो ताउन कंदा हलो ऐं तव्हांजे आॾो 3-4 ॻाल्हियूं बि अर्ज़ करे तव्हांखां इजाज़त वठंदुमि सभई गॾिजी बोलंदा असां पढ़ो यार बे सल्ले अला बोला बोला या मुझे खुराक है सलाद भी मुझे खुराक है पानी न त मां डुबड़ो माण्हू 2 कलाक तकरीर न करे सघंदुसि पर तव्हां वटि त 2-4 ॻाल्हियूं करणियूं आहिनि हींअर तूं में उहो दम बि न आहे सलाद खे भेरो सभई गॾिजी पढ़ो यार बे सल्ले अला मुसलमान भाइरो अवल मां तव्हांखे पंहिंजे सुहिणे नबीअ जी रिश्तेदारी छो त हे मुंहिंजे सुहिणे नबीअ जा रिश्तेदार आहिनि मदीने वारे घोट जी औलाद आहिनि अचो त मां तव्हांखे हिकिड़ी हदीस बा कमाल मदीने वारे वीर जे रिश्तेदारीअ जी अहमियत ॿुधायां मुसलमानो सही बुखारी शरीफ़ जुल्द नंबर पहिरियों सुफ़ा नंबर 526 ते हज़रत अनस बिन मालिक रज़ी अल्लाह ताला अन्हु रिवायत तो करे है चवे तो अन्ना उमर इब्न अल-खत्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हु काना इज़ा कहतू इस्तस्का बिल अब्बास बिन अब्दुल मुतल्लब अञा तो जोर सां शाबाश रब करे तव्हांखे पंहिंजे रहमतुनि जा भाङा अता फरमाए मुसलमानो नबी करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम खे ख़बर हुई 15वीं सदी ऐं 14वीं सदी जे ज़माने में साइंस वॾे उरूज ते पहुचंदी साइंस जे ज़रिए इंसान इन पाणीअ खे अलाए काथों ने काथे काहे वञी कॾहिं पंहिंजे घरनि में दाख़िल करे छॾींदो अॼु नलका आहिनि मोटर आहिनि उन्हनि जे ज़रिए तव्हां सां पाणी पंहिंजे घरनि में कढी था सघूं आराम ऐं आसानी सां पी था सघूं मदीने
मदीने वारे वीर पंहिंजे शरीयत जे दस सां रूहानियत वारे तरीक़े सां तव्हां असांखे बीमारीअ घुराइण जो हिकिड़ो तरीक़ो अता फरमाए छॾियो आहे। तव्हां जॾहिं फ़िक़ह जा किताब खोले पढ़ंदो उन जे अंदरि खोड़ सारूं नमाज़ूं मिलंदियूं, नमाज़ुनि जो ज़िक्र मिलंदो, पर हिकिड़ी नमाज़ अहिड़ी बि मिलंदी जंहिं नमाज़ जो नालो सलातुल इस्तिस्का आहे। याने बरसात न पवे, बरसात बंद थी वञे, कहे अल्लाह जे माने खे वठी वञी उन जे पुठियां जवाब करे जॾहिं महिल तव्हां सलातुल इस्तिस्का पढ़ंदो अल्लाह जो वली रब करीम जे बारगाह में हथ खणंदो वेंदो, रब करीम तव्हांखे आसमान मां पाणी पीआरे छॾींदो। साइंस जी तरक्की हिकिड़े पासे आहे, पर मोहम्मद मुस्तफा असांखे पंहिंजी शरीयत सां बि इहे सभु सहूलियतूं। साइंस वारा नलका लगाइन, मोटर लगाइन, ट्यूबवेल लगाइन, बिजली बंद थी वने, हाने सोलर जो निजाम आदो तन पर जे रात थी वने, सोलर भी ना हो जाए, स्विच भी ना हो जाए, बिजली भी ना हो जाए, पानी काड़ा वाली दा, पर जकरे अल्लाह जो वली असाने आदो भी सलातुल इस्तिस्का पढ़ंदो मोहम्मद मुस्तफा जो वसीलो वास्तो नहीं पढ़े रब करीम के चोदो मौला तो जो नबी असांखे रस्तो दसे वियो आहे खुदा जी ज़ात जो कसम असांखे रुगी ॾींहं जो न असांखे रात जो भी बिना बिजली जे पानी मिली थो सघे। हज़रत उमर बिन अल ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु जो ज़मानो बरसात बंद थी वई ऐं अरबन में न कैनाल न अरबन में दरिया हाने अरबन अचे हज़रत उमर बिन अल ख़त्ताब जो पासो वरतो मदीने जे माण्हू ए सोना उमर मोहम्मद मुस्तफा हूंदो हो जॾहिं बरसात बंद थी वेंदी को न को असहाबी उथी अर्ज़ कंदो हो मुस्तफा हथ खणंदो वेंदो हो आसमान ते भली चिट्टी उस छो न हुजे पर सरकार मुंह मुबारक ते हथ घुमाए हेठि कंदो हो त बरसात बसी पवंदी। उमर सोना हाणे छा कयो सलातुल इस्तिस्का जो पंहिंजो कानून त मदीने वारे साईं जी शरीयत जो मौजूद हो। हज़रत उमर जिन परेशान छा जे लाइ थिया आहियो सभु मदीने खां ॿाहिरि निकिरी अचो निकरी आया थी सके तो कंहिंजे दिल में इहो ख्याल हुजे त हज़रत उमर सलातुल इस्तिस्का पढ़ाईंदो मुसलमान भा पर हज़रत उमर सलातुल इस्तिस्का कोन पढ़ाई जिन महिल सब मदीने जा माण्हू गॾु थिया हज़रत उमर रसूलुल्लाह जे चाचे हज़रत अब्बास खे खणी आॾो बीहा छा कई आॾो बीहारे हाणे आॾो बीहारे छा चई हुनखे तो तूं नमाज़ पढ़ा न मुसलमान भाइरो तव्हां सलात खे ॾींदो भेरो त मां तव्हांखे हज़रत उमर जा लफ़्ज़ ॿुधाईंदुसि नमाज़ में थो पढ़ाए पर अल्लाह खां मींहुं कीअं थो घुरी वठे बुलंद आवाज़ सां सलात खे ॾियो भेरो सभई गॾिजी पढ़ो या रब सल्ले अला पानी पी न पीबो आहे वेही पीबो आहे पर वक़फ़ जो पानी सबीले जो पानी पीअण बि जाइज़ आहे इन करे तव्हांखे मसइलो ॿुधाए नथो सुभाणे मां मौलवी ॿुधो तव्हां ई फतवा लॻायो मुसलमानो हज़रत उमर बिन अल ख़त्ताब जेॾी महिल हज़रत अब्बास बिन अब्दुल मुतल्लिब खे आॾो बीहारे रब करीम जे बारगाह में दुआ घुरी दुआ याद घुरे त अल्लाहुम्मा इन्ना कुन्ना नतवस्सलु इलैका बिनबियिना फतस्कीना या अल्लाह जॾहिं मुहम्मद मुस्तफा ज़ाहिर हूंदो हुयो असांखे पाणीअ जी ज़रूरत पवंदी हुई असां पंहिंजे नबीअ जो वसीलो वठंदा हुआसीं ओ मौला तूं असांखे पाणी पीआरींदो हुए अब लाउड आरो गाने इनके को संभाले तो सही मुसलमान भाइरो हज़रत उमर ये लफ़्ज़ चया मौला मौला नबी सूर्य जो वसीलो वठंदा हुआसीं पाणी पीआरींदो हुए पर हाणे छा पियो
चवे वा इन्ना नतवस्सलु इलैका बिअम्मि नबियिना फअस्किना या अल्लाह अजो सामे ज़ाहिर मोहम्मद मुस्तफा मौजूद कोन है असां न सोने नबी जो चाचो वठी आया आयूं असां के पानी पियारे जोर सां जो हिन सोने मुर्शिद जे सदके चो हज़रत उमर छा चयो मौला पर असां जे नबी जे चाचे जे सदके असां के पानी पिया हालांकि शरीयत के अंदर सलातुल इस्तिस्का मौजूद हुई हजरत उमर वह नमाज न पढ़ाई हजरत अब्बास के आडो भी आ रही हाने वरी थोड़ो समझो भला हजरत अब्बास के आडो भी आ रहे अल्लाह के चवे मौला हे अछड़ी दाढ़ी वारो हिन जे अछड़ी दाढ़ी जो वास्तो दे समझो हिन जी उम्र वडी ही हिन जे वडी उम्र जो वास्तो दई हिन हज करा कया हिन जे हज जो वास्तो दई हिन नमाज़ू पढ़ियो हिन जे नमाज जो वास्तो दई पर अज हजरत उमर पे चवे त मां 15वीं सदी जे मुसलमानन जे अकीदे के तकवीयत दई वना मां अज हिन जे नमाज जो वसीलो ना अज हिन जे हज जो वसीलो ना अज हिन जे रोज़न जो वसीलो ना मां अज हिन जे रिश्तेदारी जो वसीलो दई रहो साजी मौलान असां जे नबी जो चाचो असां जे नबी जो चाचो भला उन्हें चाचे नमाज पढ़ी हज कयो है ज़कात कई है कुरान हो उम्र रसीदा होयो चवे हां मौला है उम्र रसीदा नमाजी हाजी सहाबी न कलमो भरो रोजा रखे पर हजरत उमर इने न चयो हजरत उमर छा चयो मौला नबी जे रिश्ते जो वास्तो था वञे हाने वरी तवा का एकड़ो सवाल कंदा पर मुला मवालन दे पोथा अचो मुला केड़ो सवाल कंदा भाई मदीने जो साईं जो मजार में मौजूद होयो तवा जो हाने या रसूल अल्लाह दा चओ भगा दा वणो नबी जे रोजे ते हजरत उमर छो न मानुन के वठी वियो नबी जे रोजे ते छो न या रसूल अल्लाह चई छो जियरे बंदे दी उन्हें जो तवस्सुल छो वरतई हजरत उमर तवा साथे थोरो कयो चई मता मदीने न पहुंची सगन अवल मुश्किल का मारे विझेले त हिनन के रस्तो नहीं छजा त नबी जा माइट होजन व त उनन के पकड़े आडो करे बीही रहजो हजरत उमर सोने तवा साथे मुश्किल के हल करे छड़ो मता मदीने न पहुंची सकियो देर थे आई मुश्किलात का वडी होजे तब उते ही नबी जा माइट पकड़जो उते ही नबी जा रिश्तेदार पकड़जो आई अल्लाह के वसीलो आए को देवबंदी मुल्ला ने को चवे भाई नबी जे माइट जो वसीलो वठन नाजायज है असा चौदा थे भाई ही बुखारी शरीफ की हदीस के कारे कंदे अगर साबित करे दिखारे त इनमा मुराद बस रसूलुल्लाह जो चाचो हुयो तो कई जो वसीलो ना है असा चौदा से तो के केड़ी ताकत है जो तू इने के मुकय्यद करे सकी हजरत उमर हां जेकरे रुकी अब्बास जो वसीलो वठणो त पो नबी जो चाचो न चवे सहा चवे हां मौला असा अब्बास जो वसीलो दा वठो पर हजरत उमर हजरत अब्बास ने रिश्ते के आडो आरे तवा असा जो अकीदो क्लियर करे छजो तो तवा रसूल अल्लाह जे माइटन जा वसीला वठी दा सको बियो नंबर जवाब हजरत उमर रजी अल्लाह ताला अन्हु रसूलुल्लाह जे मजार ते छो न वठी वियो हजरत उमर पे चवे त मुखा हक में एकड़ो साल बरसात बंद थी ही सहाबा सगोरा वया हा उम्मुल मोमिनीन अम्मा आयशा सिद्दीका जे दरवाजे ते वो रस्तो था उम्मुल मोमिनीन अम्मा आयशा सिद्दीका हनन के दसे चुकी आहे मौलवी अशरफ अली थानवी देवबंदी नशरुद्दीन फी जिक्र नबी अल हबीब के अंदर भी यह रिवायत उन्हें नकल करे छड़ी मुसलमान भा जन्म उम्मुल नदी पवे काडे वणो उम्मुल मोमिनीन अम्मा आयशा सिद्दीका चयो उनजुरू कब्रन नबी फसल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फजअलू मिनहु कुवन इला समा उम्मुल मोमिनीन अम्मा आयशा सिद्दीका चयो छोटा परेशान थियो नबी जाहिर ना है त मजार में बैठो आ वणो नबी अली मजार ते तवानी मुश्किल हल थी वींदी
थोड़ो ज़ोर सां अञा चओ सुभान अल्लाह। चइबो त मज़ारुनि ते वञण जो ॾसु सैयदा आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह तआला अन्हा असहाबन खे ॾेई छॾियो। ऐं लिखण वारो केरु? मौलवी अशरफ अली थानवी देवबंदी। नशर तीब तव्हांखे कराची मां मिलंदो। देवबंदियुनि जे कुतुब खाननि दा नंढड़ो किताब आहे, 250 में मिली वेंदो। पाण वटि मौजूद आहे। मौलवी अशरफ अली थानवी लिखे थो त अम्मा आयशा सिद्दीक़ा मोकिलियो वञो रसूलुल्लाह जे रोज़े ते।